संगवारी हो, फाइनली हमर बड़ा सोहारी बन के हो गए रेडी। ये देखो मस्त। संगवारी हमर मन के दे रहे खाए बा कटवा अउ चकली, बड़ा, मिर्ची भजिया, अभी सिंघाड़ा वाला हरे का। तो मोर पास कमेंट आ रहिस हबे कि तीजा के उपास काबर रहिथे और कब से एकर शुरुआत हे, करू भात काबर खाथे, ऐसे करके एक ठो कमेंट। मोर छोटे बड़े संगवारी मन ला जय जोहार। संगवारी हो, स्वागत है आज के हमर नवा ब्लॉग में। कैसे हो आप मन? आशा करते सब झन स्वस्थ मस्त कुशल मंगल हो। हमन भी बहुत अच्छा हन। तो आज हरे तीजा के मतलब बिहान दिन, फरहर के दिन बोलथन हमन ह। तो आज हमर रोटी पीठा बनावत हबन। हमर घर तो नइ आहे तिजहारिन मन ह, लेकिन अउ आए हबे मोर दादा के भाई मन घर तिजहारिन, मतलब मोर बुआ और दादी, तो मन हमर घर आही, बुलाबो खाए बर। तो बने रहा व्लॉग में संगवारी हो। पानी गिरे संगवारी हो, हमर चूल्हा करके पूरा हालत खराब हो गए हे, देख सकथो। बहुत रात भर पानी गिरे हमन डहर, रात भर। फिर भी से इही मेर बनात हो, काबर कि रोटी वगैरह रांधना हेबे तो गैस में बहुत टाइम लगथे करके। देखो दे हमर राजकुमार भाई लोई तोड़त हे पूड़ी रोटी बनाए बर, पापा बैठे हे, कुछ नहीं करत हे, चपके बर बैठे हूँ कहाथे। और बहिनी सुमन हा सब्जी के तैयारी करत हे, डहर देखत हव आप मन ला, ये देख सकथो भाटा अउ मसूर बनही संगवारी हो। तो साग के तैयारी करत हे हा। देखो ला, जब सारा छांचत रे। तेल गरम हो गए संगवारी हो। चलो हम हा डालबो सोहारी रोटी। ये देखो। फूल गे, फूल गे रे। फाइनली हमर बड़ा सोहारी बन के हो गए रेडी। ये देखो मस्त उरीद दार वाला बड़ा। कौन कौन ला पसंद है बताहू कमेंट में। हमर बड़ा बहुत सारा बनावन और ये पर सोहारी हेबे। सोहारी कम बनाओ, बड़ा ज़्यादा बनाओ संगवारी हो, काबर कि बहुत दिन बाद बनाओ तो ऐसे करके। आप मन का का रोटी रांधत हो तेल बताहू कमेंट करके। हमर घर ना तिजहारी नहीं आए हे संगवारी हो, त हमन इसने बड़ा सोहारी बस बना हा ना, तीज ते मस्त बनाते न, बहुत सारा टेटरी, खुरमी, गुजिया उजिया बहुत सारा। अउ हे कटवा बना के चल दे हेबे मम्मी हा, तो वही हेबे अउ नी बनात हन हमन ह, बस बड़ा सोहारी बना हन। तो संगवारी हो, हमर घर के तिजहारी मन अब्बड़ देर में आवत हे, 4 बजती में। अउ खाना वाना खा के बैठे, त ओकर मन के दे तीजा पोरा के साड़ी लुगरा देवत हन। विदाई करत हन। विदाई करत हन, त हाँ। साड़ी देखावत हे। हाँ। सब झन देखो, तो उतारत हे ही तो। हमरो घर देखते रुचिया। हाँ। सही। त तीजा पोरा में तो मिलथे सकला के, है नी? तो हमर घर के तिजहारी मन तो नहीं आए साल। वो मन देखी। सब झन आथे तो मजा आथे, कैसे हो गर्मी में? हाँ, वो। पहली असन अब मजा च नहीं है, तैसे है। हाँ, वो सब बड़ा मस्त लागे ना। हाँ, सब नंदात जाथे। तुमन तो मजा ले इधर, हमन मन के शादी त सुक्खा हो गए। काबर सुक्खा हो गए? ए तो अब तो कोई उतना ज्यादा आ जाए भी नहीं। आ ही नहीं तय। हाँ, सब नंदात जाथे। मइके शादी नहीं है। घर में बनाओ खाओ वाला हो गया। तो तीजा पोरा बर हो गए। हाँ। त आगू ले जाने च नहीं, तैसे हो गए ना, जाए आए बर। अब तो शादी होथे तीजा खाए बर आहन दे, हमर बुआ मन नहीं आए तो ओकर सेती हमन आहन। राजकुमार भी आए तिजहारा मोर सन। चलो भाई, बने रहा व्लॉग में आप मन। संगवारी हमर मन के दे रहे खाए बा कटवा अउ चकली, अउ बड़ा, मिर्ची भजिया, अभी सिंघाड़ा वाला हरे का तो केला, सिंघाड़ा कतरा ही सिंघाड़ा वाला हरे ना, सिंघाड़ा हरे। अउ का साग ए? इडहर साग। अरे हो, अभी मैं छत में आए हूँ और सूर्यास्त हो चुके हैं, देख सकथो। ये देखो, बहुत दिन बाद हमला सूर्यास्त देखे बर मिलिस हे। बादल आज एकदम साफ हे, देख सकथो संगवारी हो, मस्त। संगवारी हो, मोर पास कमेंट आ रहिस हबे कि तीजा के उपास काबर रहिथे और कब से एकर शुरुआत हे, करू भात काबर खाथे, ऐसे करके एक ठो कमेंट आ रहिस हे, नाम याद नहीं आत हे। कमेंट ल मैं हा स्क्रीन में मेंशन कर दूँ, नाम पता नहीं, मतलब याद नहीं आत कोन करे रहिस कमेंट तेला। तो संगवारी हो, मैं ह ना पूछे के प्रयास करे हूँ, मतलब कोशिश करे हूँ कि पता चल जाए कहीं से करके। तो ओकर पीछे एक कहानी ये है कथे संगवारी हो, जब ना पार्वती माता ह जब सती होइस, ओकर बाद पार्वती माता के रूप में जन्म लेथे ना हिमालय राजा के घर में, तो फिर ओकर जो सहेली रथे ना, वो तपस्या करथे संगवारी हो पार्वती रूप में शंकर भगवान ला पाए बर। तो ओकर एक झन सहेली रथे ना, ओहा ओला जंगल में ले जथे, मतलब यही भाद्रपद के महीना में, और दूज पड़े रथे कथे ओ दिन, भाद्रपद के दूज। तो ओ दिन ना पार्वती माता हा जो रेत रथे ना, ओकर शिवलिंग बना के ओहा पूजा करे रथे। तो ओ दिन दूज पड़े रथे भाद्रपद महीना में, तभी से हरितालिका तीज व्रत के मतलब उत्पन्न होए बोल सकथन, मतलब ओकर का बोले जाए, शुरुआत होए हे उही दिन से, ऐसे करके माने जथे भाई, बोले जथे। अब मोला भी उतना ज़्यादा नहीं पता, मैं भी वेद पुराण कुछ पढ़े नहीं हूँ, बस कथा कहानी मन में यही बताथे कि उही दिन से मतलब पार्वती माता ह रेत के शिवलिंग बना के पूजा करे रहिसे, तो दिन ना शंकर भगवान प्रसन्न होके ओकर सामने प्रकट होए रहिसे और बोले रहिसे कि क्या मांगना है मांगो करके। तो वो दिन पार्वती माता शंकर भगवान ला ही मांगे रहिसे कि आप मुझे वर के रूप में मिल जाओ प्रभु, ऐसे कहिके। तो उही दिन से हरितालिका तीज व्रत के मतलब शुरुआत होए बोल सकथन संगवारी हो। और करू भात काबर खाए जाथे ना, ओकर पीछे एक कारण हे कि एला ना निर्जला रखे रथे संगवारी हो, निर्जला उपवास रखथे तीज के ला 24 घंटा के। तो ओ करू भात खाए रथे ना पहली दिन, तो करेला है ना, ओकर जो पानी के हमर शरीर में स्तर रथे, ओला घटन नहीं देवे, मतलब बहुत मदद मिलथे करेला खाए से। ओकर वजह से ना जो जल के स्तर रथे हमर शरीर में, ओला कम नहीं होन दे। निर्जला उपवास रहे मतलब पानी वानी कुछ भी नहीं पीना रहा है, 24 घंटा के उपवास रथे और 24 घंटा के बाद ओला खोलथे, फलाहारी वगैरह करथे संगवारी हो। ओकर वजह से एक दिन पहली करेला खाए जाथे। तो ये कुछ रिहिस कारण। हाँ, करेला खाए से ना गैस भी नहीं बने करके, मतलब सुने हों मेहा, पता करे हों तो पता चलिस मोला, काबर कि खाली पेट गैस वैस वगैरह के समस्या हो जाथे, तो ओकर वजह से करेला खाए जाथे संगवारी हो। करू भात पहली रथे, ओकर बाद उपवास रथे, फिर आज फरहार होइसे। तो कुछ इस प्रकार से 3 दिन के तीजा तिहार मना गे। जल्दी जल्दी बीत जथे समय मन हा, अगोरा में बैठे रहबो कि अब ये तिहार आही, ये तिहार आही, लेकिन जब आथे अउ बीत जथे ना, तो पता नहीं चले समय कि कतना जल्दी बीत गइसे कहिके। तो कहीं कहीं से जानकारी इकट्ठा करे हों संगवारी हो बहुत मुश्किल से। तो बस यही जानकारी मैं पाहूँ, अगर सही होही तो बताहू आप मन ह, अगर आप मन ला भी ज़्यादा पता होही तो कमेंट में बिल्कुल बताहू संगवारी हो। और भूल चूक ला माफ़ करू भाई, मोर जानकारी मैं पता करे हूँ कहीं कहीं से, बस बटोरे हूँ, कमेंट आ रहिसे तो ओकर नाम से, ठीक है। अउ आज हरे गणेश चतुर्थी, तो आप जम्मो झन ला गणेश चतुर्थी के बहुत बहुत बधाई, शुभकामनाएं। गणेश जी आप सबके जीवन में सुख समृद्धि लेके आए संगवारी हो। और बस यही शुभकामनाओं के साथ में आज के ब्लॉग ला हमन एंड करथन यहीं कर, काबर कि जो कुछ भी होइसे आज हमर दिन भर के दिनचर्या ओला आप मन के साथ शेयर करे। उम्मीद करत हूँ अच्छा लगिस होही वीडियो हा, और वीडियो ला लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर लू संगवारी हो। मिलबो नया ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।